ए डहान ले दे चालू करा, फिट करा थे। फरिया नहीं जानो। एमे कहाँ होही, उमे के लेगना हे, ते हवा ला एकर बर, पाइप बर। तो पाइप ला कैसे कर दे हो रे? नगा पाइप ला। हाँ? तो संगवारी हो, ट्रैक्टर ह चालू हो गए हे, तो देख सकत हो। ए डहान रापा जंगो मन ला घला जोड़ रहे हैं टाली में, फिट करना है, फिर जाना है जोड़े बर। ये ड्राइवर के हेल्पर ही करत हे, ये पोसत पासत हे। आज ड्राइवर ह नहीं जाए, तो यही चलही आज। बड़ साफ सुथरा रखथे टूरा ह। ये देख मालिक, ट्रैक्टर के मालिक हे ये चाचा ह। टाली ह एक साइड भरा गे, एक साइड बचे हे, दे भरात हे। अब एला मुरकाना हे। ये हरे मनी देव, वहाँ कल लात हन, ओदे खोर्रा ते कर ले, हत्ती धुर ले, हत्ती धुर लात हन। देख सकत हो दे, खोर्रा ते कर ले लात हन यहाँ तक। लेगना हे खाली करे बर। ये दे, अब लेगना हे खाली करे बर। ट्रैक्टर आगे भरे के चालू कर दे हन। ये दे, ए डहन कोड़ कोड़ के भरत हन, माल नहीं निकलत हे, मतलब खातू ह बने। इहल भरत हन, कोड़ काट के भरहू के हे तेकर सेती। भरा गे दे। ये कले निच्चट रपोट रपोट के भरे लागथे, कहा खन खन के भरे रहिती हे। घर वाले ल केहेन खने ला, नी खनिस हे, हम भी खन खन के भरत हन। कैसे चाचा? ये तो भरा गे। तो अभी जात हन खाली करे बर खातू। खातू। अभी जात हन खाली करे बर। करत हन खाली, ये दे, देख सकत हो, खाली करे बर आगे हन, खेत मेर पहुंच गए। अब उठात हे टाली ला, जेक वाले। गरगर गरगर निकलही संगवारी हो, एकदम भुरभुरा हे खातू ह। संगवारी हो, देख खाली हो गया, अब चलबो घर। खाली हो गया दे, तो अब जाबो घर जी। अब खाना वाना खाना हे जाके, काबर कि 9 बज गे ना अभी। तो जाथन अब घर, अउ खाना वाना खाबो, फिर लगना हे दूसरा घर में। संगवारी हो, ट्रैक्टर वैक्टर खाली करके घर आ गए हो। तो देखथन संगवारी का साग रांधे हे, हम गोड़ हाथ तो धो रहे हैं, तो देख सकत हो। तो देखथन का साग हे। वाह, ये डहन तो मोठिया रोटी हे संगवारी हो। साग ह, ये सेमी आलू मुरई। तो खाना वाना खा के जाथों संगवारी हो मैं ह। संगवारी हो, एक ट्रिप भरा के खाना वाना खा के बाद आग भरे हन दे। एक ट्रिप चढ़ गए हे, देखत हे। ये दे घुरवल भरे हन। अब जाना हे खाली करे बर जात हे। रापा धर, रापा रे। संगवारी हो, हमन आ गए हन खेत डहन खाली करे बर। वो दे खाली करत हे डहर। वो दे खाली करत हे डहर। ए का पेड़ हरे तेल बताहू? ए जो फरे ना तेल खाथे एमे। पाकथे त कच्चा कच्चा हे अभी। ये दे फरे तेला दिखत हे, दिखत हे दे। एल खाथे, ये दे अउ हे। पाके नहीं हे अभी। पाकथे त खाथे संगवारी हो, मस्त लागथे। तो संगवारी हो देख सकत हो निकल गे हमर गाड़ी ह। दन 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 फंस गे रिहिस संगवारी हो। ओ फंसे नहीं रिहिस हे, एक कन लटके रिहिस हे। एदे करा, एदे कच्चा रिहिस हे खेत हर। खाली करत ले पसीना पसीना हो गे। डेरा वाले रिहिस त। अब चलथन जी घर। एडा चलत खनती। हदर करा खन खन के निकालत हे माटी ला। ये संगवारी हो, माटी घला जोरा गे। आप पानी पियत ले होगे, टूरा मन ला काली नहीं आए रिहिस हे। क्रिकेट लवर हे मन ह, क्रिकेट खेले ल गे रिहिस काली। एडा भरा गे दे। खाली करे जाना हे अब। कैसे मजा आइस गा? पूरा पसीना पसीना हो गया। अब जा रहे हैं हम लोग खाली करने। ये चाचा चलात अभी, वो अभी जाथन खेत डहर। पूरा भराए, सांझ हो गया आज तो। संगवारी हो, एदे आगेन खेत डहर, निंगास एदे। इंगे। अब खाली करके जाना है हमन ला। ये दे कोना में खाली करेंगे, ये दे खाली करे एक ट्रिप। दे उल्दत हे। देख सकत हो, ये ओढ़र के मौसम ला देखो, व्यू ला, सूर्य देव कैसे निकले, डूबत हे जी, निकले करत हे। ए डहन गाड़ी खाली करत हन, जे एक मेर करत हे खाली। गर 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 हो गे हे, हाँ, माटी खाली करत हन। घर में आ गए हम संगवारी हो। रात माटी जोरत ले हालत बन हो गया, कहाँ गरु रहिथे। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।